पर प्रिय भाई बहन, एक व्यक्ति के तीन ठो बेटा रहे और प्रिय भाई बहन, वो नौकरी करत रहे और तीन ठो वो बेटा के बहुत प्यार करत रहे अपनी जीवन में। प्रिय भाई बहन, तीनों बेटा के लगिन जो जो एक बेटा के लगिन सब कर लगिन लानी बड़ी बड़ी चीजें। हालेलुया। विचार करेला कि ये तीनों बेटा के लगिन मोर जो जमीन है, वो तीनों बेटा बटा हुआ कुछ भी नहीं हुई। हालेलुया। क्यों ना मैं इस लाचार विवश जो है हमारे आमने सामने अड़ोस पड़ोस, वो मन से ये छीन लो जाए करके तहसील ऑफिस में हो कि चाहे कि किसी जगह में जो अधिकारियां हैं, वह पैसा फेंको और चुपके से मोर नाम से सब कुछ पर्चा पटी गई। हालेलुया। सब कुछ वो चुपके चुपके जाए जाए कर को गरीब, लाचार, दुखियारी मनुष्य, अपने भाई के हो, अपनी मामू के बेटा, अपनी अपनों लोगों से, प्रिय भाई बहन, सारी चीजें भीतरे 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 कब से जाए करके पर्चा पट्टी बनाए करके, अपना कागजात बनाए करके, अपने कागजात में बनाए गई। Hallelujah. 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 मगर प्रिय भाई बहन, और इस कदर इस तरह कही है कि वो अपनी भाई से बात नहीं करेला। दुश्मनी हुई जाए जमीन के लगिन, जगह के लगिन झगड़ा। मगर प्रिय भाई बहन, बात नहीं करें, चीत नहीं करें, एक दूसरे में बेईमानी, दुश्मनी हो जाए। छुआ मन बढ़ते गए, बढ़ते गए, बढ़ते गए, बड़ा होना है। प्रिय भाई बहन, बाप पर बड़ी खुशी और आनंद के साथ में बड़े बड़े आदमी, अच्छे अच्छे आदमी के बुलाए करके, बहुत बढ़िया खांसी काट करके, प्रिय भाई बहन, सबके खियाए पियाए करके तीनों बेटा के प्रिय भाई बहन बैठ दिला। हालेलुया। तीनों बेटा के सभी जमीन बैठ दिला, बहुत ही सारे जमीन बैठ दिला। लेकिन जब बैठ सी रहा, प्रिय भाई बहन, जब प्रोग्राम खत्म होला और सब अपने अपने गांव, अपने अपने घर लौटे के व्यवस्था करत है, उस समय में तीनों बेटा एक स्थान पर खड़े होए ना और कहे ना कि तीनों भाई के तो अपनी अपनी जमीन बैठ दिला बा, लेकिन हमार डिसाइड तो और एक ठो बात नहीं रहा। हालेलुया। और वो बात तो बहुत इंपॉर्टेंट बात है कि कौन सी बात है कि ना तो के रखी तो रखी की रखी। हालेलुया। हालेलुया। तो के रखी तो के रखी, बड़ा बेटा रखी, मंझला रखी या छोटा रखी? बड़ा बेटा के पूछेला समाज, तो रख रे नहीं, मोर पासे तो मोर छुआ पुत ऑलरेडी है। मंझला बेटा के पूछेला, तो ही रखी लेता, मोर भी तो देखा थी परिश्रम करा था कितना काम और एक के बोझ उठा के लगे, मोर बाज के बात ना लगे। हालेलुया। छोटा बेटा के पूछे ना, मोए तो और उससे भी काय गुजरा है को सर मुके का कहा था मोरा बात रखे। हालेलुया। मोरा बा के रखे के लगे मोर पास हैसियत नखे, ताकत नखे। हालेलुया। परमेश्वर के वचन कहे नसमन है जिसके लिए अपना भाई से दुश्मन, जिसके लिए अपनी बहन से दुश्मन, जेकर लगने अपने गांव से दुश्मन, जिस व्यक्ति के लगे दुश्मन, बाइबल के लिए सारी चीजें, संसार के चीजें जो बोलाएला, आओ मैं तो के सब कुछ प्रदान कर, वो सब कुछ दे। लेकिन प्रिय भाई बहन, अल्प समय के लगे नहीं, कुछ दिन के लगे, कुछ टाइम के लगे, कुछ पल के लगे, कुछ समय के लगे। हालेलुया। मगर प्रिय भाई बहन, उस पिता के क्या फायदा होला जो इतनी लड़ाई झगड़ा, मारपीट, अहंकार, अत्याचार करके एक दिन प्रिय भाई बहन कहे ना, प्रिय भाई बहन, पीपर गाछ नीचे जाए करके खटिया डिसाए के सुतत रहे और गांव के आदमी के जिक के दया लगत रहे, मन आए करके उगर डूबा में बासी भात ढेल देता रहे। इसने होते होते एक दिन कब मर गलक पता नहीं। हालेलुया। जब मर के फूल गलक तब प्रिय भाई बहन, जब कुकुर मन हाव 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 के चिल्लाते हैं, जब बसा थे तब जाने पर नहीं बेटा तीनों कहे ना, के दफने, खर्चा के करी? बड़ भाई कहल, मैं 1 रुपया नहीं देबो। छोट भाई कहल, मोर पासे पैसा नखे। माझला भाई कहेला, मैं तो एखन दूर में आऊं। हालेलुया, हालेलुया। बोले पवित्र शास्त्र कहेला, उस नसवन चीजों के लगे तो क्यों भटकातीस? उस जो तोर साथ जिंदगी भर नहीं दे, तोर संगे सदा कर लगे नहीं रही, जो आई चाहे कल नहीं रही, जो चीज में कोई पावर नखे, जिस चीज में कोई ताकत नखे। प्रिय भाई बहन, हो सके तो दुई पल के लगे हमरे के अयासी आनंद और खुशियां दे सकेला, लेकिन प्रिय भाई बहन, हमरे के आनंद जीवन नहीं दे सकेला। लेकिन पवित्र शास्त्र बाइबल कहेला, यीशु मसीहा कहेला, मोर प्रिय भाई बहन, कि प्रिय भाई बहन, अनंत जीवन के बातें परमेश्वर के पुत्र यीशु मसीह के पास आए। हालेलुया। हालेलुया। जिससे छोड़ के मनुष्य भागेला, जिससे मनुष्य त्याग करके भागे, जिससे मनुष्य मुंह मुंह ठहर जाए, जिसका लगिन जिसका नाम सुनने मनुष्य के नफरत लगाते, उसी मसीह के सामने अनंत जीवन के मौजूदिया है। हालेलुया।